छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं ह अब जाहूँ अपन मइके से ससुरार। आ रहूँ असड़ू देखे बर। अब ए दे असड़ू देख डरो संगवारी हो, बहुत दिन हो गे, तब ए दे घर जाहूँ। 15 दिन हो गे, कइसे 15 दिन निकलिस पता नहीं चलिस संगवारी हो। ए दे संगवारी हो, रोटी पीठा बनात हे, ए दे ठेठरी बरत हे, ए दे मोर बहिनी हरे, ए दे पीहू हरे। कइसे पीहू, ठेठरी बरत हस? हाँ, काखर बर बरत हस भाई ठेठरी ला? हम बर। हाँ, त लेगहूँ मैं हा? हाँ। हाँ, ले लेगहूँ भाई, ये मोर से बड़ी दीदी हरे हा। दे, ए दे संगवारी हो, ठेठरी बरत हे, ए दे दिखावत हे, ठेठरी ल खा लू संगवारी हो, तहु मन हा। ए दे पीहू भी बनात हे ठेठरी, ए दे सुपा म रखे हे। ए दे रखत जात हे संगवारी हो। ए दे पिसान भी माड़े हे। ए दे संगवारी हो, सेव बनाए बर पिसान ल रखे हे। ए दे अभी बनाए चालू नहीं करे हे संगवारी हो, बनाही बाद में, बनाए बर रखे हे। लेकिन एक मोर काबो कइसे मस्ती करत हे पिसान में, देखो ए दे। ए काव्या, कल घर जाबो करके बनात हे संगवारी हो रोटी पीठा, लेकिन पता नहीं पानी ह गिरतेच हे। आहा दे संगवारी हो, पानी ह गिरत हे, पता नहीं कल छोड़ही कि कइसे ते। मौसम तो एकदम खराबे हे संगवारी हो, जाही घर म कहिके माँ ह रोटी पीठा बनात हे। अब पता नहीं कइसे करबो ते संगवारी हो, जादा गिरही त नहीं जानो का। कइसे संगवारी हो, अइसे भी मइके आबे त घर जाए के मन नहीं करे ससुरार। ए दे संगवारी मोर काबो ह काला धरे हे, दिखा दे काबो, काय पकड़ेस रानी? दिखा तो सोना, एक दिखा दे, काय पकड़े हस? नहीं, नहीं कहाथे संगवारी हो, देखो, दिखा दे बेटी काव्या। संगवारी हो, कइसे बइठे हे एकदम चुकले। बोल तो काबो, बोल दे रानी, आ कहि दे। हाँ, हंस दे। अउ आँख बंद कर दे, आँख बंद कर दे काबो। हाँ, अउ रो दे रानी, रो दे काबो। हाँ, अउ बाय कर दे, अउ अप्पा दे दे, अउ आ करके बुला तो, आ। हाँ, ताली बजा दे, ताली बेटी। संगवारी हो, काबो भी ह ठेठरी बरत हवे। कइसे काबो? का हरे? ठेठरी। ठेठरी रोटी बेलत हे। कइसे काव्या? आहा दे ठेठरी बेलत हे। ए दे संगवारी हो, माँ ह ए दे सेव बनात हे। ए दे। सेव ह बनत हे संगवारी हो। ए दे। ए दे सेव ला पलटावत हे। माँ, ए दे कतना कन बचे हे माँ? बहुत अकन बचे बेटी, दू तीन झन। हाँ, तहन बन जथे। हाँ, बन जथे। तहन ठेठरी बनाबो। हाँ, ठेठरी के बाद काय बनाबे? ठेठरी के बाद चकोली बनाबो। हाँ। त तुमन ला लेगही चीज बनात हन बेटी। हाँ, बढ़िया हे बनाबे। त बाबू खाही, पीहू खाही। हाँ, सब झन खाही। सब झन खाही। अउ पानी गिरही त कइसे करबो माँ? अउ ले जाहू बेटी, पानी गिरही तो। हाँ, अउ बनात हस ते मन ला। अउ बना लेबो। ए घर में खा लेहू गा। त बनाए काय धरे हे? हाँ, ले त रुक जाएंगे, अउ काय हमन ला का हे। त ऐसे भी मइके आबे त तो घर जाए के मन नहीं करे। मन नहीं लगे बेटी, त। हाँ, त रुक जाएंगे। रुक जाहू। हाँ। त पानी छोड़ही, घाम उगही त जाहू। हाँ। त गा। ओते दूर जाए बर बेटी। हाँ। कहाँ तो रुक जाहू बेटी, पानी गिरही। हाँ। एक बना तो बेटी, घेरी बेरी उठे लगथे। हाँ। ए दे संगवारी हो, ठेठरी बन गे, बस सेकाए के बचे हे। ए दे पूरा बन गे हे। ए दे चंदा उंदा का का बनाए हे मन ह। सेकाए के बचे हे भई, लेकिन अभी सेकही एकते, अभी सेव बनात हे, तेकर सेती नइ सेके हे। ए दे संगवारी हो, ठेठरी ह सेकावत हावे, ए दे माँ ह सेकत हावे, ओ माड़े हे ए दे सेके के। ये दे सेका जथे, अब ज्यादा कन नी बचे हे। आहा दे, ये दे चकली बनात हे, ये दे पीहू बनात हे भाई, ये दे बिचारी लइका हा। कैसे पीहू? ते बनात हस ना? नहीं। हाँ, पीहू बनात हे दे, ये दे चकली बनात हे संगवारी हो, ये दे तहू मन खा लूहू। ये दे संगवारी हो, चकली ला सेकत हावे, ये दे माँ सेकत हावे। रात हो गे संगवारी हो, तेखर सेती वीडियो अच्छा से नहीं बनत हे। ये दे माँ हा सेकत हावे, ये थोड़ा सा बचे हे, तान हो गे। ये दे सेकावत हावे संगवारी हो। कुछ बोल ना माँ। ये दे सेकत बेटी। हाँ। रात हो गे हे, एक कन अउ बचे हे, तान सेका देथे। हाँ। तान चिवड़ा भूनहूँ। हाँ। त ले त दादा जल्दी कर। हाँ। करत हूँ बेटी जल्दी हो। खाए भले भात सेका से पिए, सेका देथे। हाँ। आगे के वीडियो में अउ बने रहिहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।